ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਦੋਸਤੋ, ਮੈਂ ਡਾਕਟਰ ਹਰਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਤੇ ਜਿੱਦਾਂ ਤੁਸੀਂ ਜਾਣਦੇ ਹੋ ਕਿ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਲਾਈਵ ਕਲਾਸਿਸ ਜਿਹੜੀਆਂ ਦੇ ਰਹੇ ਹਾਂ ਮਾਸਟਰ ਗ੍ਰੇਡਰ ਪੰਜਾਬੀ ਦੇ UGC ਨੈਟ ਦੇ ਹਵਾਲੇ ਨਾਲ ਉਹਦੇ ਲਈ ਆਪਣੇ ਨਾਲ ਬੱਚੇ ਜੁੜਦੇ ਹਾਂ। ਤਾਂ ਜਦ ਤੱਕ ਮੈਂ ਇੱਧਰ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਐਡ ਕਰ ਲਵਾਂ ਜਿਹੜੇ ਬਾਕੀ ਬੱਚੇ ਰਹਿ ਗਏ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ, ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ, ਧੰਨਵਾਦ ਸਾਰਿਆਂ ਦਾ, ਤੁਸੀਂ ਆਉਂਦੇ ਹੋ ਟਾਈਮ। ਹਾਂਜੀ, ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ, ਧੰਨਵਾਦ ਸਾਰਿਆਂ ਦਾ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਦਵਿੰਦਰ ਕੌਰ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਵੀਰਪਾਲ ਕੌਰ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਧੰਨਵਾਦ ਸਾਰਿਆਂ ਦਾ, ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ। ਸੋ ਬਾਕੀ ਬੱਚੇ ਵੀ ਸਾਰੇ ਆ ਲੈਂਦੇ ਹੋ ਤੇ ਆਪਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜਲਦੀ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਪ੍ਰਦੀਪ ਸਾਰੇ। ਤੋ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਬਾਕੀ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਆਪਣੇ ਨਾਲ ਐਡ ਹੋ ਰਹੇ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਬਾਕੀ ਵਿਦਿਆਰਥੀ, ਉਨੀ ਦੇਰ ਦੀ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਜਾਣੇ ਕੁਛ ਦੋ ਚਾਰ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਟ੍ਰਿਕ ਦੱਸਦਾ ਕਿ ਕਿੱਦਾਂ ਜੇ ਤੁਹਾਡਾ ਪੇਪਰ ਨੇੜੇ ਆ ਗਏ ਤਾਂ ਕਿੱਦਾਂ ਜਿਹੜੀ ਉਹਦੀ ਅਸੀਂ ਤਿਆਰੀ ਕਰਨੀ ਹੈ, ਕਿੱਦਾਂ ਅਸੀਂ, ਇੱਕ ਮਿੰਟ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਵੀ ਨਾਲ ਚਲਾ ਲਵਾਂ। ਅੱਜ ਵੈਸੇ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਕਲਾਸ ਚੱਲਦੀ ਵੀ ਲਾਈਵ ਗੂਗਲ ਮੀਟ ਦੀ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਕਹਾਣੀਕਾਰ ਕਰਨਾ ਸੀ ਅਤੇ ਅਸੀਂ ਯੂਟਿਊਬ ਦੀਆਂ ਮਤਲਬ ਲੋੜਾਂ ਨੂੰ ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਜਿਹੜੇ ਦੂਰ ਦਰੇਡੇ ਬੈਠੇ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੋਰਸ ਨਹੀਂ ਲਾ ਰਹੇ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਅਸੀਂ ਅੱਜ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਆਪਾਂ ਅੱਜ ਸਾਰੇ ਸ਼ਾਇਰ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਉਹ ਵੀ ਬੱਚੇ ਕਰ ਲੈਣ ਅਤੇ ਕੁਛ ਹੱਦ ਤੱਕ ਜਿਹੜਾ ਆਪਣਾ ਜਿਹੜਾ ਨਵਾਂ ਬੈਚ ਆਪਾਂ ਚਲਾਇਆ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਆਪਾਂ ਜਿਹੜੇ ਹੋਰ ਬੱਚੇ ਚਾਹਵਾਨ ਇਹਨਾਂ ਤੱਕ ਆਪਾਂ ਪਹੁੰਚ ਸਕੀਏ, ਉਹਨਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਜਿਹੜੀ ਆਪਣਾ ਬਣਾਉਣ ਦੇ ਲਈ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਅੱਜ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਲੈਕਚਰ ਆਪਾਂ ਚੂਜ਼ ਕੀਤਾ ਹੈ। ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ। ਗੁਰਿੰਦਰ ਕੌਰ ਜੀ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਅਸੀਂ ਔਨਲਾਈਨ ਕਲਾਸਿਸ ਬਹੁਤ ਮਿਸ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ। ਅਸੀਂ ਲਾਸਟ ਨਵਾਂ ਹੀ ਇੱਕ ਬੈਚ ਖਤਮ ਕਰਕੇ ਹਟੇ ਹਾਂ ਹੁਣੇ ਜਲਦੀ, ਉਹਦੇ ਹਵਾਲੇ ਨਾਲ ਜੇ ਮੈਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨੀ ਤਾਂ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਹੈ ਸਾਰੇ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਵਿਦਿਆਰਥੀ ਸਾਡੇ ਆ, ਇੱਕ ਮਿੰਟ ਜੀ ਮੈਨੂੰ ਚੈੱਕ ਕਰ ਲੈਂਦਾ। ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ। ਹਾਂਜੀ, ਹਜੇ ਤਾਂ ਮੈਂ ਪੜ੍ਹਾਉਣਾ ਵੀ ਸ਼ੁਰੂ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਡਿਸਲਾਈਕ ਵਾਲੇ ਹੋ ਕਿ ਤੁਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਆਉਂਦੇ ਡਿਸਲਾਈਕ ਕਰ ਦਿੰਦੇ ਹੋ। ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ, ਧੰਨਵਾਦ ਜੀ। ਕਲਾਸ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਜੀ, ਸਾਰਿਆਂ ਕੋਲ ਕਰੀਏ ਸ਼ੁਰੂ ਫਿਰ, ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਆਰੰਭ ਕਰੀਏ। ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ, ਧੰਨਵਾਦ ਜੀ। ਠੀਕ ਹੈ, ਥੈਂਕ ਯੂ, ਚੱਲਦੀ ਨਹੀਂ ਜੀ, ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਠੀਕ ਹੈ, ਓਕੇ ਡਨ। ਸੋ ਸਾਰੇ ਜਾਣੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਲਾਈਕ ਕਰ ਦਿਓ ਤੇ ਆਪਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਡਿਸਲਾਈਕ ਹੋ ਜਾਗੇ ਉਹ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਜਿਹਨਾਂ ਨੇ ਡਿਸਲਾਈਕ ਦੀ ਜਿਹਨਾਂ ਦੀ ਰੱਬ ਨੇ ਡਿਊਟੀ ਲਾਈ ਹੋਈ ਆ ਉਹ ਡਿਸਲਾਈਕ ਕਰ ਦਿਓ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਪੱਕੀ ਡਿਊਟੀ ਆ ਉਹ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਡਿਸਲਾਈਕ ਕਰਨਾ ਰੁੱਝੇ ਹੋਏ ਨੇ ਉਹ ਕਰ ਦਿਓ ਜੀ। ਜੋਗ੍ਰਾਫੀ ਦਾ ਵੀ ਔਨਲਾਈਨ ਬੈਚ ਸਟਾਰਟ ਹੋਵੇਗਾ ਜੀ, ਹਿਸਟਰੀ ਦਾ ਵੀ ਹੋਊਗਾ। ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਸਾਰੇ ਔਨਲਾਈਨ ਅਤੇ ਔਫਲਾਈਨ ਜਿਹੜੇ ਬੈਚ ਅਸੀਂ ਇੱਕ ਨਵੰਬਰ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਸਟਾਰਟ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਤਾਂ ਇੱਕ ਦੀ ਸਾਡੀ ਓਪਨਿੰਗ ਆ। ਠੀਕ ਹੈ, ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ, ਧੰਨਵਾਦ, ਥੈਂਕ ਯੂ ਜੀ, ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ। ਚਲੋ ਕਰੀਏ ਸ਼ੁਰੂ ਫਿਰ। ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ, ਦੇਖੋ ਦੋ ਤਿੰਨ ਚੀਜ਼ਾਂ ਮੇਰੇ ਕੋਲ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਪਹਿਲਾਂ ਪੜ੍ਹੇ ਹੋਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਵੀ ਹੈ ਕਿ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੜੇ ਸਿਲੇਬਸ ਦੇ ਵਿੱਚ ਲੱਗਾ। ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਪੰਜਾਬੀ ਸ਼ਾਇਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਇੱਕ ਵੱਡਾ ਨਾਂ, ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਥੰਮ ਹੈ ਜਿਹਦੇ ਉੱਪਰ ਕਵਿਤਾ ਖੜੀ ਹੋਈ ਹੈ, ਇੱਕ ਦੌਰ ਦੀ ਕਵਿਤਾ ਖੜੀ ਹੋਈ ਹੈ। ਐਸੇ ਸ਼ਾਇਰ ਨੂੰ ਸਮਝਣਾ, ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਲਈ ਕੋਈ ਇੱਕ ਲੈਕਚਰ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਮਤਲਬ ਬਹੁਤ ਥੋੜ੍ਹਾ ਰਹਿ ਜਾਂਦਾ। ਸ਼ਿਵ ਬਾਰੇ ਗੱਲ ਕਰਨ ਲਈ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ ਜੇ 100 ਲੈਕਚਰ ਵੀ ਦਿੱਤੇ ਜਾਣ, 1000 ਲੈਕਚਰ ਵੀ ਦਿੱਤੇ ਜਾਣ ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਜਿਹੜੇ ਆ ਮੈਂ ਜੇ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ ਘੱਟ ਨੇ, ਕਿਉਂਕਿ ਜਿੱਡੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪਹੁੰਚ ਹੈ, ਜਿੰਨਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਾਵਕ ਸਿਰਜਣਾ ਜਾਂ ਜੋ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਦਾਇਰਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਵਸੀਹ ਹੈ ਦਾਇਰਾ, ਉਹਦੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਣ ਲਈ ਜਿਹੜਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਸ਼ਾਇਰ ਨੇ ਪੰਜਾਬੀ ਦੇ। ਮੇਰਾ ਸਿਰਫ ਫੋਕਸ ਇਹ ਰਹੂਗਾ ਕਿ ਮੈਂ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਦੇ ਕਾਵ ਦੇ ਜ਼ਰੀਏ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਿਰਜਣਾ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਤੁਹਾਨੂੰ ਇੰਨਾ ਕੁ ਸਮਝਾ ਸਕਾਂ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਮਾਸਟਰ ਗ੍ਰੇਡਰ ਪੰਜਾਬੀ ਦਾ ਸਿਲੇਬਸ ਹੈ ਜਾਂ UGC ਨੈੱਟ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਬਾਰੇ ਜੇ ਕੋਈ ਸਵਾਲ ਆਵੇ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਹੱਲ ਕਰਨਾ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਲੈਣਾ ਹੈ। ਸੋ ਆਪਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਸਾਰੇ ਜਣੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਲਾਈਕ ਕਰ ਦਿਓ, ਲੈ ਲਿਓ ਬਾਬੇ ਦਾ ਨਾਂ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਸਾਰੇ ਜਣੇ ਆ ਗਏ ਆ ਜੀ, ਕੰਪਲੀਟ ਆ ਸਾਰੇ ਜਣੇ। ਠੀਕ ਹੈ, ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ, ਧੰਨਵਾਦ। ਚਲੋ ਜੀ ਆਪਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਠੀਕ ਹੈ, ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਜੇ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ ਨਾ ਵਿਅਕਤੀਵਾਦੀ ਸੁਹਜਵਾਦੀ ਸ਼ਾਇਰ। ਹੁਣ ਦੋ ਚੀਜ਼ਾਂ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਥੱਲੇ ਜਿਹੜੇ ਸਭ ਪਾਠ ਅਸੀਂ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹਾਂ
रोमांटिक ने वह आप बाद चीजा बारे डिस्कस करांगे, बिरहा दे शायर ने वह सारिया गल्लां बाद डिस्कस करांगे। सब तो पहला तो असीं व्यक्तिवादी सोहजवादी शायर कह दें, सठवें सत्तरवें के दौरान पंजाबी कविता जी एक लहर जी चलती पी सी जुझारवादी पंजाबी काव्य की, दूसरी जी पैरलर जी लहर चलती पी सी वह लहर सी व्यक्तिवादी सोहजवादी पंजाबी कविता की। जुझारवादी काव्य जी की तब्दीली की विकास की हथियारबंद इनकलाब की लड़ाई जुझारू मुंडिया दवितावान से जिद पाश संतरा मुदासी लाल सिंह दिल है, पर दूसरे पासे ऐसा काव्य भी चलता पाया जेड़ा मैं दी निज दी रुदन दी बिरहा दी ते जेड़े व्यक्तिवादी भाव ने जेड़े मतलब व्यक्ति दे समाज नाल संबंधा की बजाय व्यक्ति दे व्यक्ति नाल संबंधा की जेड़ी गल करती सी कि जे मैं आ मेरे मेरे नाल की संबंध हन, व्यक्ति दे अपने आप नाल की संबंध हन, व्यक्ति की सोचता है की करता है की उहदे भाव ने किस तरह का उहदा जिहड़ी मानसिक किस तरह की मानसिक स्थिति है। इस तरह का काव्य भी एक जुझारवादी काव्य के पैरलर रचिया जा रहा है। अजिहे काव्य लई जिहड़ा असी जिहड़ी धारा दा जिहनूं असी नां दिंदे आ उहनूं असी व्यक्तिवादी सोहजवादी कविता कह दिंदे आ। सोहजवादी का भाव व्यक्ति दे निजी भावां दा सोहजमई चित्रण अस्थैटिक चित्रण, यह कविता वह है जिन्हें जिहड़ा पंजाबी काव्य जिहड़ा सोहज दा मुहांदरा हुंदा ना जिद्दां मतलब असीं कहिंदे अस्थैटिक्स हुंदी कविता, फुल्लां दी गल बदलां दी गल सियालां च निकलदियां धुप्पां दी चिड़ियां दी अस्थैटिक्स कविता दी कोई शब्दावली कविता दा सोहज जिहड़ा है उह इक मन्निया जांदा कि आ शब्द काव्य च नहीं होना चाहिए, आ शब्द आ बिंब आ प्रतीक कविता दा इक सोहज हुंदा। हुण एक तो पहले तो जुझारवादी काव्य ने आके काव्य के उस सोच में चेंज किया, उन्होंने नवे तरह के बिंब प्रतीक जिहड़े लैके आते नवे तरह का अस्थैटिक्स लैके आता। यह भी जिहड़ी कविता है इन्होंने भी अपने निज नूं दसण दे लई अपने जिहड़े रुदन नूं दसण दे लई अपनी पीड़ नूं दसण दे लई अपने मन के उपर जिहड़ा भाव पिया सीगा भार सी जिहड़ा सॉरी उन्हूं दसण दे लई इन्होंने जिहड़े आले दुआले के जिहड़े जिवें कहना होवे वातावरण जिहड़ा माहौल है उन्होंने इन्होंने बहुत सोहजमई ढंग किकरां दे फुल्लां दे जरिए जां कंडियाली थोड़ दे जरिए जां आले दुआले अपने मन ते भार बने अपने मन तो लई है भजन सिंह, तो इस तरह का इन्होंने जिहड़ा है व्यक्ति दे उन्हां सोहजमई भावां की गल की जिहड़ी कि व्यक्ति दी व्यक्ति नाल अपने रिलेशनां की गल सी व्यक्ति दी व्यक्ति दे दूसरे समाज नाल गल दूसरे समाज की गल करन दे बजाए मैं कौन हाँ मैं कित्थे हाँ मैं की हाँ मेरा माइंड की है मैनू आ कर दो मेरे ते आ कर दो, इस तरह का काव्य जिहड़ा लिखिया वह काव्य जिहड़ा है व्यक्तिवादी सोहजवादी बन गया, जिहदे विच शिव कुमार बटालवी होरी जिहड़े आपां अज्ज शायर करांगे इह ने हरभजन सिंह है तारा सिंह है ससा ससा मीसा है इस तरह के जिहड़े साडे जसवंत सिंह नेकी आ जिन्हां नूं असीं नव रसवादी भी कह दिंदे आ, तो इस तरह के जिहड़े पंजाबी दे शायर ने जिहड़े पंजाबी कविता दे विच इन्हां ने निज दी आत्म दी मैं केंद्र दी मैं मूलकता की जिहड़ी गल की उस भार की उस मनुखी मन दे आपदे नाल लड़ाई की जिहड़ी इन्होंने काव्य दे विच उहनूं सिरजिया यह कविता साडी जिहड़ी बनती है व्यक्तिवादी सोहजवादी। शिव कुमार बटालवी भी इसे दौर का प्रमुख शायर है इसे वृत्ति का शायर है वह व्यक्ति दे व्यक्तिवादी सोहजवादी भावों को पेश करने वाला शायर है। शिव बारे जो मैं गल कहनी हो शिव का जिहड़ा निज नाल संवाद किस गल दा निज नाल लड़ाई किस गल दी है, शिव कुमार पंजाबी दे बिरहा दे सुल्तान बिरहा दे शायर ने, तो पहली गल मैं दो तीन पॉइंट लगता कई बार तुहानू पुछ लैंदे हुंदे ने ठीक है, एक तो बिरहा है रोमांटिक है उन्हां दा काम, दूसरा की है पीड़ जिहनूं असीं कहिंदे निजी पीड़ उन्हां दी जिहड़ी आ निजी पीड़ है बिरहा है रोमांस है यह उन्हां दे काव्य विच जिहड़ा सिखर है जां मैं कहना वियोगमई भाव वियोगमई भाव ठीक है ना वियोगमई भाव ने ठीक है ना किहदे प्रति किसे दूसरे जां मैं कहना प्यार दी असफलता दे विचो जिहड़ा दर्द जिहड़ी पीड़ उपजी है शिव कुमार दा काव्य उस दर्द दी उस पीड़ दी पीड़ दा काव्य है। बहुत ही बार ना साडे जिहड़े बंदे जिहड़े घट पढ़दे लिखदे आ जां जिहड़े बंदिआं ने शिव कुमार दीआं मतलब गिणवे चुणवे गीत सुणे आ उह कहिंदे शिव तां रोंदा आ कवि सी कौड़ा शायर सीगा है ना,
शिव कुमार का सुभा सिर्फ निजी पीड़ तक दर्द तक ही नहीं लिया उसका काव, उसका काव जिहड़ा है उस तो भी पार जाता है। जे मैं कहना होवे वो एक तरह नाल गरीबां दे मजदूरां दे हक की गल भी करता, उहदियां वी लैणा लिखता है, तब्दीली की कविता भी वह चाहता है, चेंज भी चाहता है। मतलब क्यों? बेशक वह अपने प्यार से ज्यादा फोकस करता है, वियोगमयी भावां नूं ज्यादा केंद्र दे विच रखता है, पर वह आले दुआले तो टुटिया शायर नहीं है। वह लिखता ना जिथे दम्मां विच लैंदे ने लको उत्थे मेरा यार वसदा, ठीक है ना। मतलब की है जे भुखे भाणे सौण जिते खेतां दे राणे, ठीक है ना, कणकां दे रंग सज्जणां दे रंग जिहे कणकां दे दाणे, भुखे भाणे सौण जिथे खेतां दे राणे, जिथे दम्मां विच लैंदे ने लको उत्थे मेरा यार वसदा। हुण कविता बेशक रोमांटिक भाव दी है, बिरहामयी भाव दी है, पर उहदे विच उहदा समाज की अवेयरनैस, समाज प्रति जिहड़ी शिव की जागरूकता है, जिहदे विच शिव का सुभाव बनिया होया है, जिहदे विच उह समाज के लिए, ठीक है ना, जे मैं कहना होवे कि किसान की पोजिशन के बारे जां आले दुआले प्रति उह अवेयर शायर है। सो शिव नूं इह कह के भी नकारना, शिव नूं इह कह के भी कहना भी तां रोण दा बिरहा दा तां इक्को ही गल रटी जांदा सीगा, उह उहनां बंदां दी स्टेटमेंट है जिन्हां ने शिव नूं नहीं पढ़िया जां नहीं माणिया जां नहीं हंडाया। सो शिव की है पंजाबी दा वड्डा शायर है। तुहानू दो तरह के सवाल आउंदे आ, एक तो शिव कुमार बटालवी केड़ी बिरती दा शायर है, एक दा समा लिख लो 1937 तो 1970 तक क्लास सही चलदी पई, एक मिनट मैं चेक कर लां दियो। थैंक यू, शुक्रिया जी। ये मास्टर केड ग्रुप दा भी लिंक सेंड कर दो जी, केड़ा डेमो ग्रुप एक ही कह रहे हैं जी, एक मिनट मैनू समझ नहीं आ रही कि तुसीं की कह रहे हो, ਕਿਹੜੀ ਕਲਾਸ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜੀ, ਇੱਕ ਮਿੰਟ ਮੈਂ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਸੋਰੀ ਮਾਫ, ਜਿਹੜਾ ਬੰਦੇ ਨਾ ਅੰਦਰ ਭਾਵ ਜਗੇ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਭਾਵ ਜਗਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਹੈ ਚੱਲ ਗਿਆ। ਕਿਹੜੇ ਗਰੁੱਪ 'ਚ ਮੈਸੇਜ ਆਇਆ ਯਾਰ, एक मिनट इंतजार मैं देख लें कि सॉरी गुस्ताखी, एक मिनट जी साडा ना सारा फील है बच्चे के जे मेरी गल तुहाडे तक पहुंच ही नहीं तो मेरे बोलन का भी की फायदा है, ठीक है ना जी, एक मिनट। सारे ग्रुपां विच मेरे हिसाब से गया होया वैसे तो किसी यहो जी थां ते जिथे नहीं गया होगा, ये कोई विशेष थां ही होगी। सब तो चल रहा जी, तुम धन्यवाद, थैंक यू, शुक्रिया जी। रोगी फिर यार दो मिनट इतने खड़ जा, थैंक यू, शुक्रिया जी। चलो फिर रुकी यार कितने, एक मिनट थोड़ा जो नेटवर्क इशू है, सारी क्लास जी वो अपनी रुक रही है जी, धन्यवाद, थैंक यू। हूँ सब कुछ ठीक आ रही है, सारा कुछ ठीक चल रहा है, थैंक यू, शुक्रिया जी, धन्यवाद, धन्यवाद सारा का, थैंक यू जी। हाँ जी ठीक है जी, ठीक चल रही है। सो जिहड़े बच्चे मैसेज करते सानू भी ग्रुप च ऐड कर लो जी, मैं तुहानू दस देवां असीं साडा इक गूगल मीट ते क्लास लगदी डेली जिहड़ी 14 जुलाई तों इक साडा बैच चलिया सीगा, उह बैच असीं 5-6 दिन पहलां इक खत्म कीता है, एक जिहड़ा असीं 1 सितंबर तों बैच चलाया सी उह साडा जिहड़ा चलदा उहदे विच असीं जिहड़ा 2-3 कहानीकार हुण तक कीते ने ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਕਰਾ ਸਕਦੇ ਹੋ। ਨਵਾਂ ਸਾਡਾ ਉਹ ਬੈਚ ਚੱਲਿਆ ਹੈ, ਜੇ ਕਿਸੇ ਬੱਚੇ ਨੇ ਐਡਮਿਸ਼ਨ ਲੈਣੀ ਹੋਵੇ ਔਨਲਾਈਨ ਕਲਾਸ ਜਿਹੜੀ ਗੂਗਲ ਮੀਟ 'ਤੇ ਡੇਲੀ ਲੱਗਦੀ ਉਹਦੇ 'ਚ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਕੋਲ ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਕਰਾ ਦਿਓ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਹੈ ਆਪਣੀ ਐਡਮਿਸ਼ਨ ਕਰਾ ਸਕਦੇ, ਉੱਥੇ ਕਲਾਸ ਚੱਲਦੀ ਹੈ। ਇਹ ਸਿਰਫ ਅਸੀਂ ਇੰਸਟੀਟਿਊਟ ਖੋਲ੍ਹਣ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਦੱਸਣ ਦੇ ਲਈ ਕਿ ਸਾਡਾ 1 ਨਵੰਬਰ ਤੋਂ ਇੰਸਟੀਟਿਊਟ ਖੁੱਲ੍ਹ ਰਿਹਾ, ਔਨਲਾਈਨ ਆਫਲਾਈਨ ਕਲਾਸਾਂ 'ਚ ਤੁਸੀਂ ਜੁਆਇਨ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਅਤੇ ਇਹ ਕੁਛ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਡਿਮਾਂਡ ਸੀ ਸਰ ਯੂਟਿਊਬ ਦੇ ਉੱਪਰ ਕੁਝ ਲੈਕਚਰ ਦਿਓ, ਤਾਂ ਕਰਕੇ ਮੈਂ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਦਾ ਲੈਕਚਰ ਦੇਣ ਜਿਹੜਾ ਹੈ ਆਇਆ। ਤੋ ਚਲੋ ਅੱਗੇ ਜੀ, ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਬਾਰੇ ਜਦੋਂ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ 1937 ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਹੈ 1973 ਈਸਵੀ ਤੱਕ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਮਾਂ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜੀਵਨ ਕਾਲ ਹੈ,
बटालवी जी कविता बारे तुम विस्तार से समझा। मैं पहला तुम्हें यह दसता कि व्यक्तिवादी सोचवादी शायर से, वह मैं तुम दसता व्यक्तिवाद की है, सोचवाद की है, वो कि शायर आते जुझारवाद कि शायर आते कि कविता है, तो जड़िया उन्होंने किताबा ने जड़िया जहाँ मैं कहना हो ना लिख लो कि शिव कुमार बटालवी 1960 पीड़ा के परागे जोड़ा है पंजाबी काव के खेत्र जोड़ा है वह साढ़े सामने आता है। किताबा ना पीड़ा का परागा 1960, लाजवंती 1961, आटे दियां चिड़ियां 1962, ये मैं जल्दी तां बोलता तुसीं दोबारा लैक्चर सुन लिओ ठीक है ना। मैनू विदा करो 1963, बिरहा तू सुल्तान 1964, दर्द मंदा दियां आही 1964, लूणा 1965, मैं ते मैं 1970, आरती उन्हां दी जिहड़ी आ 1971, ते असां तां जोगन उत्ते मरना 1976, इसे तरह ही उन्होंने अलविदा 1974 ठीक है ना। बिरहड़ा भी कही सी, चलो तुसी बेसिकली जिहड़े चर्चे चर्चे था उन्होंने बारे तुसी याद रहे, ये उन्होंने किताबों के नाम ते जिहड़े आ ओ सारे दे सारे जिहड़े आ जिन्हों मैं कहना होवे कि तुसी ये नोट कर सकते हो। समा है जिहड़े दौर दे शायर ने, हुण आपां शिव कुमार बटालवी दे काव दे जरिए उहदे विशा उहदे लिखण ढंग बारे आपां गलबात करदे हां। पहली गल तां शिव कुमार बटालवी पंजाबी बिरहा दा शायर है, पहली गल। दूसरी गल पंजाबी दा रोमांटिक शायर है, रोमांटिक उहदा रोमांस की आ वजोगमई, वह प्यार दा जिहड़ा दर्द है प्यार दे विछोड़े दे विचों जिहड़ी पीड़ उपजी है शिव कुमार दा उही काव है, उहदे अपने प्यार दी निज दी पीड़ जिहड़ी है उहनूं पेश करन वाला उह शायर है। मैं तुहानूं इह गल दस देवां, जिवें मान लो मेरे वर्गा बंदा कोई एवें कवि बन जावे, मेरे वर्गा जिहनूं कदी कविता लिखी नहीं, मैं कहां जी प्यार दे दर्द की कविता, अजकल की करते सारे कवि बने फिर जो मैं कविता लिखा जी तू इदा हो गई, तुम वो एक कविता सुन लो, दस कवितावान सुन लो, मान लो दस दिन दस कवितावान कहदे बारे आ, वियोग बारे, प्रेमिका के छड्डन बारे, दस एक ही ला दी कहने यार नहीं जा पा शिव जे भावे 100 कविता लिखता चाहे 200 कविता लिखता कहदे बारे, वियोग बारे, प्रेमिका के छड्डन बारे, पर हर कविता दे विच नवा रंग है, हर कविता एक वक्रे सुभा की है, वक्री ताजगी मिलती, यह नहीं गल कि जो पहले विच वो रिपीट कर रहा है वही दूजे विच सानूं वेखण नूं मिलदा ना ठीक है ना। जे वह कितने गल करता है ना असां तां जो बन उत्ते मरना तुर जाना भरे भराए ठीक है, दूजे पासे नहीं गल करता जिथे तरह के वगदे ने जो उत्थे मेरा यार वसदा। तो शिव कुमार की जिहड़ी बिंबावली है, शिव कुमार की जिहड़ी शब्दावली है, शिव कुमार का जिहड़ा प्रतीक प्रबंध है, शिव कुमार का जिहड़ा अलंकारिक प्रबंध है वो बिल्कुल वक्रा है, ये नहीं है रिपीट नहीं है गा, बहुत ज्यादा वो दोहराव नहीं होंदा गा, नवा है ताजा है, मतलब दाने कौन पाती पी आ भट्ठी वाली, भट्ठी वाली कौन है चंबे की डाली, तुसी उदा तुसी उपमा वेखो ठीक है, भट्ठी वाली है रूपक वेखो किदा किहड़े किहड़े रूप दे रहा, भट्ठी वाली है चंबे दी है डाली है पीड़ा का परागा पुंज, किसे होर शायर ने लिखा पता नहीं जलूस कढ़ रहा ना किसी ने पढ़ने ना आ की है। जो मैं जिहड़ी गल कहना चाहुंदा शिव कुमार दा बेशक काव जिहड़ा है वह वियोग दा है, बेशक बिरहा दा है, बेशक जिहड़ा है प्यार दे विछोड़े दे दर्द दा है, पर उहदी हर कविता नवे रंग दी है चाहे विछोड़े दी गल करदा पिया। जे मैं कहना होवे कि जिद्दां ना तुसीं एक चीज़ होर, शिव कुमार जदों कविता लिखदा ना वह कविता दे विच दो धिरां खड़ियां कर लैंदा, जे तुसीं ध्यान नाल वेखिओ मतलब की आ, एक पॉजिटिव धिरां प्रोपर पॉजिटिव दोनों विरोधी धिरां ने एक दूसरे ना कोई मेल नहीं गा, जिदा मतलब चाह ना संतरे का कोई मेल नहीं है, पर वो की है एक बंदे चाह भी खड़ी कर ली संतरा भी, पर दोनों के इदा करके जिथे जिथे बेमेल आ, पर उस जिहड़ा बेमेल है वो जिहड़ी असंगति है उस असंगति नू अपने प्यार दे बेमेल नाल तना के पेश कर रहा। जब तुम सुनी होनी है कविता सारे ने बड़ी चर्चा कविता मिर्चा दे पत्तर, पुन्या दे चन नू कोई मस्या कीकण अर्ग चढ़ाए, पुन्या मस्या दो चीजा ओपोजिट लै लिया ना, क्यों कोई डाची सागर खातर मारू थल छड़ जाए, सागर मारू थल ठीक है ना। इस तरह उहदी हर कविता दे विच ठीक है ना, कर्मा दी मेहंदी दा सजना रंग किवें दस चढ़दा वे, क्यों कोई मतलब की आ जेकर मिर्चा दे पत्तर पीड़ तली ते लै, हुण दो चीजा लैंदा दोनों चीजा एक दूजे दे ओपोजिट ने, पर दोनों दे आपसी जिहड़ी असंगति है आपसी जिहड़ा बेमेल है उहदे जरिए उह अपने प्यार दे भावां नूं अशोपले जिहा रख जांदा है, दसन नहीं दिंदा ठीक है ना। वो सब इदा नहीं लगता है कि मतलब किड्डा दर्द है, तो उन्होंने दोवां दे बेबेर विचों रख जांदा कि जिहड़ी मेरी प्रेमिका है जां जिहड़ा मैनूं छड्ड गया तो बहुत पॉजिटिव है, वह तो समुंदर वर्गा
ਉਹਦਾ ਪੁੰਨਿਆ ਦੇ ਚੰਨ ਵਰਗਾ, ਮੈਂ ਕੀ ਮੱਸਿਆ ਵਰਗਾ, ਮੈਂ ਕਾਹਦੇ ਵਰਗਾ, ਮਾਰੂਥਲ ਵਰਗਾ। ਇਸ ਕਰਕੇ ਮਾਰੂਥਲ ਦਾ ਤੇ ਸਮੁੰਦਰ ਦਾ ਜੇਕਰ ਮੇਲ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ, ਪੁੰਨਿਆ ਤੇ ਮੱਸਿਆ ਦਾ ਜੇਕਰ, ਇਹ ਕਵਿਤਾ ਦੀ ਵਿਆਖਿਆ ਨਹੀਂ ਕਿ ਮੈਂ ਸਿਰਫ ਸਮਝਾਉਣ ਦੇ ਲਈ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਉਪਮਾ, ਮਤਲਬ ਜੇ ਪੁੰਨਿਆ ਤੇ ਮੱਸਿਆ ਦਾ ਮੇਲ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ, ਜੇ ਮਾਰੂਥਲ ਤੇ ਸਾਗਰ ਦਾ ਮੇਲ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ, ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੀ ਆ, ਸਾਡੇ ਦੋਨਾਂ ਦੀ ਇਹ ਪੋਜੀਸ਼ਨ ਬਣੀ ਹੋਈ ਹੈ, ਵਿਯੋਗ ਹੈ। ਹੁਣ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਚੋਣ ਵੇਖੋ ਤੁਸੀਂ ਕਿੱਡੀ ਉਹਦੀ, ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਦੀ, ਪੀੜਾ ਦੇ ਤਰਕੋਨੇ ਖਾ ਖਾ ਹੋ ਗਿਆ ਗੀਤ ਕਸੈਲੇ ਵੇ ਵਿੱਚ ਨੜੋਏ ਬੈਠੀ ਜਿੰਦੂ ਕੀਕਣ ਸੋਲੇ ਗਾਏ ਨੇ, ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਗੀਤ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਹੁਣ ਖਾ ਕੀ ਲਿਆ ਪੀੜਾ ਦੇ ਤਰਕੋਨੇ। ਸੋ ਮੈਂ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ, ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਜੇ ਬੇਸ਼ੱਕ ਦਰਦ ਦਾ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਦਾ ਕਾਵ ਨਾ ਪ੍ਰਗੀਤਕ ਕਾਵ ਹੈ, ਜ਼ਿਆਦਾ ਪ੍ਰਗੀਤ, ਪ੍ਰਗੀਤ ਕਿ ਮੈਂ ਦਾ ਮੈਂ ਨਾਲ ਸੰਵਾਦ, ਦੂਜੀ ਧਿਰ ਪ੍ਰਤੀ ਵੀ ਸੰਬੋਧਕ ਹੁੰਦਾ, ਮੈਂ ਦਾ ਮੈਂ ਨਾਲ ਸੰਵਾਦ ਹੈ, ਪਰ ਉਹ ਮੈਂ ਦਾ ਮੈਂ ਨਾਲ ਉਹ ਸੰਵਾਦ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਉਹਦਾ ਅਸਥੈਟਿਕਸ ਵੇਖਣ ਯੋਗ ਆ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ। ਹੁਣ ਬੰਦਾ ਇਹ ਮਤਲਬ ਐਡੀ ਇਹ ਕੋਈ ਛੋਟੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਿ ਅਸਾਂ ਤਾਂ ਜੋ ਬਣ ਰੁੱਤੇ ਮਰਨਾ, ਤੁਰ ਜਾਣਾ ਭਰੇ ਭਰਾਏ, ਹਿਜਰ ਤੇਰੇ ਦੀ ਕਰ ਪ੍ਰਕਰਮਾ, ਅਸਾਂ ਤਾਂ ਜੋ ਬਣ ਰੁੱਤੇ ਮਰਨਾ, ਮਰਨਾ ਕਿਵੇਂ ਅਸਾਂ, ਪਰ ਉਹ ਮਰਨਾ ਨਹੀਂ ਜਾ ਰਿਹਾ ਗਾ, ਪਰ ਉਹ ਮਰਨਾ ਨਹੀਂ ਚਾਹ ਰਿਹਾ। ਲਿਖਦਾ ਨਾ ਗਾਰਗੀ ਵੀ ਅੰਡ ਦੇ, ਜਦੋਂ ਮਰਨ ਲੱਗਾ ਰੌਲਾ ਪਾਉਣਾ ਸੀ, ਬਾਈ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਮੈਂ ਮਰਨਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦਾ ਗਾਰਗੀ, ਮੈਨੂੰ ਬਚਾਓ। ਪਰ ਕਾਵ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਆਪਣੇ ਦਰਦ ਨੂੰ ਇੰਨਾ ਜ਼ਿਆਦਾ, ਮੇਰੇ ਰਾਮ ਜੀ ਉਹ ਤੁਸੀਂ ਕਿਹੜੀ ਰੁੱਤੇ ਆਏ ਜਦ ਬਾਗੀ ਫੁੱਲ ਕਮਲਾਏ, ਤੁਸੀਂ ਮੈਂ ਜਿੰਨੀਆਂ ਵੀ ਕਵਿਤਾ ਪੜ੍ਹੀ ਜਾਓਗੇ, ਜਿੰਨਾ ਵੀ ਉਹਦੇ ਕਾਵ ਦਾ ਸੁਭਾਅ ਵੇਖੋਗੇ, ਹਰ ਇੱਕ ਕਵਿਤਾ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਖਰਾ ਨਵਾਂ ਸੁਭਾਅ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਵੱਖਰੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ, ਚਾਹੇ ਉਹ ਉਹਦਾ ਕੋਈ ਯਾਰ ਜਿੱਥੇ ਵੱਸਦਾ ਹੈ, ਥੱਬਾ ਕੋ ਜੁਰਫਾਂ ਵਾਲਿਆ, ਉਹ ਸਟੈਟਿਕਸ ਦੇਖੋ, ਥੱਬਾ ਜੁਰਫਾਂ ਤਾਂ ਬਹੁਤ ਭੈੜੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ, ਪਰ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਉਸ ਥੱਬਾ ਜੁਰਫਾਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਪੋਜ਼ਿਟਿਵ, ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਸੰਦਰਭਾਂ ਦੇ ਵਿੱਚ, ਮਤਲਬ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਮੈਂ ਕਹਿਣੀ ਚਾਹ ਰਿਹਾ ਹਾਂ, ਸ਼ਿਵ ਨੂੰ ਇਹ ਕਹਿ ਕੇ ਨਕਾਰ ਦੇਣਾ ਕਿ ਤਾਂ ਬੜਾ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਜੀ, ਪਿਆਰ ਚ ਰੋਈ ਜਾਂਦਾ ਸੀ ਜੀ, ਪਿਆਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮਰ ਐਵੇਂ ਬੇਕਾਰ ਜੀ, ਹੰਝੂ ਸੱਟੀ ਜਾਂਦਾ ਸੀਗਾ, ਠੀਕ ਆ ਨਾ, ਮਤਲਬ ਕੀ ਆ, ਅੱਧੀ ਅੱਧੀ ਰਾਤੀ, ਮਤਲਬ ਕੀ ਆ, ਰੋਣ ਗੁਸਤਾਖੀ ਮਾਫ ਦੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ। ਇੱਕ ਮਿੰਟ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕਰ ਲਓ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸਕਰੀਨ ਦਿਸਦੀ ਪਈ ਉਹ ਧੁੰਦਲੀ ਦਿਸ ਰਹੀ ਹੈ, ਸਹੀ ਨਹੀਂ ਦਿਸ ਰਹੀ, ਉਹ ਬਲਰ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਇੰਨਾ ਵਧੀਆ ਸ਼ਾਇਰ ਹੈ, ਏਡਾ ਵਧੀਆ ਨੈਟਵਰਕ ਸੀ, ਪਰ ਸਾਨੂੰ ਖਰਾਬ ਕਰਦਾ ਪਿਆ ਜੇ। ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਂਦਾ ਜਦ ਤੱਕ ਤੁਸੀਂ ਉਸ ਤੱਕ ਪਹੁੰਚਦੇ ਹੋ, ਤਾਂ ਫਿਰ ਸਮੱਸਿਆ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ, ਪ੍ਰਗੀਤ ਹੈ, ਮੈਂ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਪਰ ਮੈਂ ਕਿਹਦੇ ਲਈ ਹੈ, ਤੂੰ ਦੇ ਲਈ, ਮੈਂ ਉੱਥੇ ਗੱਲ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਲੈਗਾ, ਜਿੱਥੇ ਛੱਡੀ ਸੀ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੱਥੋਂ ਰੁਕੀ ਸੀ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਤਾਂ ਹੁਣ ਮਤਲਬ ਕੀ ਹੈ, ਦੂਸਰੇ ਬੰਦੇ ਲਈ ਆ, ਚਾਹੇ ਉਹ ਮੇਰੇ ਰਾਮ ਜੀ ਹੋ, ਤੁਸੀਂ ਕਿਹੜੀ ਰੁੱਤੇ ਆਏ ਆ, ਚਾਹੇ ਕੀ ਆ, ਮਤਲਬ ਕੀ ਆ, ਉਹ ਚੰਨ ਦੀ ਚਾਨਣੀ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਧਿਆਨ ਨਾਲ ਵੇਖਿਓ, ਜਿਹੜੀ ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਜਿਹਨੂੰ ਉਹ ਸੰਬੋਧਿਤ ਕਰਦਾ ਪਿਆ ਹੈ, ਉਹ ਸਮੁੰਦਰ ਹੈ, ਚੰਨ ਦੀ ਚਾਨਣੀ ਹੈ, ਵੱਡੇ ਫੁੱਲ ਹਨ, ਮਹਿਕਾਮਈ ਬਾਗ ਹਨ, ਤੇ ਮੈਂ ਕੀ ਹੈ, ਮੈਂ ਖਤਮ ਹੈ, ਮੈਂ ਕੌਣ ਹੈ, ਮੈਂ ਕੰਡਿਆਲੀ ਥੋਰ ਹੈ, ਧਿਆਨ ਨਾਲ ਵਿਖੀ ਚੱਲਿਓ, ਮੈਂ ਕੌਣ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਬਿਰਹਾ ਦੇ ਕੀੜੇ ਪੈਣ, ਮੈਂ ਕੌਣ ਹੈ, ਮੇਰੇ ਮੈਂ ਕੀ ਹਾਂ, ਮੈਂ ਇੱਕ ਫੁੱਲ ਹਾਂ, ਕਾਹਦਾ ਫੁੱਲ, ਕਿੱਕਰਾਂ, ਕਿੱਕਰ ਦਾ ਫੁੱਲ, ਕਿੱਕਰਾਂ ਦੇ ਫੁੱਲਾਂ ਦੀ ਅੜਿਆ ਕੌਣ ਕਰਿੰਦਾ ਰਾਖੀ ਵੇ, ਕਦ ਕੋਈ ਮਾਲੀ ਮਲਿਆ ਉੱਤੋਂ ਹਰੀਅਲ ਆਣ ਉਡਾਏ ਵੇ, ਉਹ ਕੀ ਆ ਸੇ ਕਸ਼ਮੀਰੀ, ਇੱਧਰ ਕੀ ਆ ਮਲਿਆ ਵਾਲਾ ਬੇਰ, ਠੀਕ ਆ ਨਾ, ਗਲੀ ਤੇਰੀ ਦੇ ਰੋਡ ਵੇੜਿਆ ਘੁੰਗਣੀਆਂ ਵੱਤ ਚੱਬਲੇ ਵੇ, ਇਕੱਠੇ ਕਰ ਕਰਕੇ ਮੈਂ ਤੀਲੇ ਬੁੱਕਲ ਵਿੱਚ ਤਖਾਏ ਵੇ, ਠੀਕ ਆ। ਹੁਣ ਇਹੀ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਪਰ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਤੂੰ ਹੈ, ਉਹ ਬਹੁਤ ਮਹਾਨ ਹੈ, ਮੈਂ ਕੀ ਆ, ਮੈਂ ਨਗੂਣਾ ਹੈ, ਮੈਂ ਮਰਿਆ ਹੋਇਆ ਹੈ, ਮੈਂ ਕੀ ਆ, ਮੈਂ ਤਾਂ ਉਹ ਹੈ ਫਕੀਰੀ ਮੈਂ, ਜੇ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ ਤਾਂ ਐਡਾ ਵੱਡਾ, ਏਦਾਂ ਥੋੜੀ ਉਹ ਕੀ ਪੁੱਛਦੇ ਹੋ ਹਾਲ ਫਕੀਰਾਂ ਦਾ, ਸਾਡਾ ਨਦੀਓ ਵਿਛੜਿਆ ਨੀਰਾਂ ਦਾ, ਐਵੇਂ ਥੋੜੀ ਕਹੀ ਜਾ ਰਿਹਾ, ਸਾਡਾ ਹੰਝ ਦੀ ਜੂਨੇ ਆਇਆਂ ਦਾ, ਜੂਨ ਵੇਖੋ ਕਾਹਦੀ, ਹੰਝ ਦੀ,
मतलब कि जे मैं जिहड़ी गल कहनी चाह रहा हाँ कि बुनियादी रूप दे विच जे कहना होवे शिव कुमार बटालवी ये नहीं है अजकल कहिंदा तू मरे तेनू सप्प लड़ जे तेनू कीड़े पै जाण तेनू ओ हो जे तेरा आ हो जे तू तू नू माड़ा ही आ ते मैं किया मेरे कोल होर बथेरे मैं उधर मैं चौधरा तू वेखेगी एक दिन जट की चढ़ाई फलाना ढिंका बकवास किस्म की जिहड़ी शायरी ते उदू भी बकवास किस्म की जिहड़ी गीतकारी पंजाब चली जा रही है जिहड़े असीं बल्ले धात था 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 करके नच के बहुत बहुत धमाला पा पा के सुनते हैं। शिव कुमार ये नहीं है कि मैं हाँ वो कहना मैं तो फकीर हाँ कि पुछदे हो हाल फकीर का साडा नदियों विचड़िया नीर का मतलब जे मैं ओदी जिहड़ी चोन आ ना जी मैं कहना उपमा जी करता है जो जी बिंब जी प्रतीकात्मक जी जो प्रतीक लेंदा है वह कोई छोटे नहीं है वह बहुत वे तू वा बना है चाहे बजोग है बिरहा वा बना है वह कहता बिरहा जे मेरे को बिरहा है तो शिव है जे बिरहा नहीं है तो शिव वो आप इंटरव्यू सुनी नहीं है वह कहता यह नहीं मेरे को प्यार की कमी है प्यार कहता भी जिन्ना शायद मैं मिले किसी किसी भी शायर को नहीं मिलता मसला प्यार का नहीं है मसला उस भाल का है मसला प्यार का नहीं है मसला उस भाल का है जिहड़ी भाल प्रति बंदा भटकता रहिंदा है बंदे की जिहड़ी भटकना है शिव कुमार उसे भटकना का शायर है कि जो चाह रहा मिलते एक ते एक विचों नहीं लभ्या फिर भज्या फिर नहीं लभ्या फिर भज्या फिर नहीं लभ्या जदों नहीं लभ्या तो फिर की है दर दर भटकता है भटकना कि अपने आप न फिर की है कि राम जीओ हुण तां बस एक अद दुख हधारा दिओ जा राम जी हूं तो बस मार दो हूँ नहीं मैं हूँ मैं वो चीज जी मैं भालता पाया जो मेरे अंदर कशिश है जो मेरे अंदर खिच है तो है ही नहीं इस करके मैं मार दो मैं कट दो मैं छड़ दो तो उस भटकना का वह भटकना का भी भाल की भटकना है भाल कि है अजिहे प्यारे की अजिहे वजोग की जो एक बहुत वड्डी चरण सीमा से लैके जाती है तो इसे करके शिव कुमार बटालवी पंजाबी का जिहड़ा है वड्डा शायर बनता है। अजकल ना बहुत सारे बंदे कहते हैं कोई कविता लिखा होगा शिव तरह लिखती जी समझ लगी ना शिव कविता लिखता नहीं है शिव दे अंदरों कविता फुटदी है ओ उस दर्द विचों फुटदी है जेड़ा दर्द उदे अंदर भरिया पिया है बैठा उदे चो बूटा पैदा हो गया ये थोड़ी गल इंटेंशनली अजकल का बंदा कहता छड़ गई जी चलो ले फड़ाओ जी पेन फिर लिखन लग पैंदे आ जी चलो जिहड़ियां चार गल्लां आ गईआं ओह लिखतीआं सारीआं सारीआं सो बुनियादी रूप दे विच मैं की कहना होवे कि उहदी जिहड़ी आ ਉਹ ਆਪਣੇ ਵਿਅਕਤੀਗਤ ਦੁੱਖਾਂ ਨੂੰ ਸਮੂਹਿਕ ਸਮੂਹ ਦੇ ਦੁੱਖ ਸਮੂਹ ਦੀ ਅਭਿਵਿਅਕਤੀ ਬਣਾ ਕੇ ਪੇਸ਼ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਤਾਂ ਦਾ ਕਰਕੇ ਜਦੋਂ ਸਟੇਜੀ ਕਵੀ ਸਟੇਜ ਤੇ ਜਾਂਦਾ ਸੀ ਉਹਨੂੰ ਪਿੱਛੇ ਗੱਲ ਵੀ ਦੱਸਦਾ ਕਹਿੰਦਾ ਦਰਦ ਰੁਪਏ 'ਚ ਬਿਠਾ ਲੈਂਦੇ ਪਹਿਲਾਂ ਦੋ ਮਿੰਟ ਰੁਕ ਸ਼ਿਵ ਦੋ ਮਿੰਟ ਰੁਕ ਤਨ ਫਿਰ ਭੇਜ ਦਿਆ ਕਿਉਂਕਿ ਪਤਾ ਸੀ ਜਦੋਂ ਸ਼ਿਵ ਜੀ ਚੜ ਗਏ ਜਿਹੜਾ ਅੱਗੇ ਪੰਡਾਲ ਹੈ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਖਾਲਸਾ ਤੇ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਫਿਰ ਖਾਲੀ ਹੋ ਜਾਣਾ ਬ੍ਰਹਮ ਸੰਧੂ ਰਾਣੀ ਬਾਹਰ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਲਿਖਿਆ ਸੀ ਇੱਕ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਇੱਕ ਟਾਈਮ ਮੈਂ ਉਦੋਂ ਵੀ ਸ਼ਿਵ ਨੂੰ ਸੁਣਿਆ ਜਦੋਂ ਕੁੜੀਆਂ ਮੁੰਡੇ ਮਰ ਮਰ ਜਾਂਦੇ ਸੀਗੇ ਇੱਕ ਟਾਈਮ ਮੈਂ ਸ਼ਿਵ ਨੂੰ ਉਦੋਂ ਵੀ ਸੁਣਿਆ ਜਦੋਂ ਹਾਲ ਵਿੱਚ ਕੋਈ ਫਰਕ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ ਸ਼ਿਵ ਦੇ ਆਉਣ ਨਾ ਜਾਣ ਨਾਲ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆਖਰੀ ਜਿਹੜੀ ਆ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਸੋ ਮੈਂ ਜੇ ਬੁਨਿਆਦੀ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ ਕਿ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਆਪਣੇ ਨਿੱਜ ਦੇ ਭਾਵਾਂ ਨੂੰ ਸਮੂਹ ਦੇ ਭਾਵ ਬਣਾ ਕੇ ਪੇਸ਼ ਕਰਨ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਉਹ ਪੰਜਾਬੀ ਦਾ ਸ਼ਾਇਰ ਹੈ ਤੂੰ ਵਿਦਾ ਹੋਏ ਹੋ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਮਤਲਬ ਕਿ ਹੋਏ ਵਿਦਾ ਉਦਾਸੀ ਕਿਵੇਂ ਆਈ ਵਿਦਾ ਹੋਣ ਨਾਲ ਉਦਾਸੀ ਕਿਵੇਂ ਆਈ ਰਾਮ ਜੀ ਦੂਰ ਜਾਣ ਨਾਲ ਠੀਕ ਹੈ ਤੁਸੀਂ ਇਹ ਨਹੀਂ ਵੇਖੋ ਇੱਥੇ ਸਾਡੇ ਕਹਿੰਦੇ ਤੂੰ ਮਰੇ ਸੱਪ ਕੀੜੇ ਤੈਨੂੰ ਫਲਾਨੀਏ ਨੀ ਧਿਮਕੀਏ ਉਹਨੇ ਨੋ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਨੋ ਹਥਿਆਰੀ ਨੋ ਪਟਿਆਰੀ ਤਾਂ ਰਾਮ ਹੈ ਤੁਸੀਂ ਉਹਦੀ ਅਵਧੀ ਵੇਖੋ ਉਹਦਾ ਤੁਸੀਂ ਉਹਦਾ ਸ਼ਬਦ ਚੋਣ ਵੇਖੋ ਮਤਲਬ ਪਿਆਰੇ ਦੇ ਲਈ ਕਿਤੇ ਵੀ ਇੱਦਾਂ ਦੀ ਨੈਗੇਟਿਵ ਜਿਹੜੀ ਜਿਹਨੂੰ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ ਸ਼ਬਦਾਵਲੀ ਜਾਂ ਨੈਗੇਟਿਵ ਅਪਰੋਚ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਜਿਹੜੀ ਬਟਾਲਵੀ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕਾਵਿ ਜਿਹੜੀ ਆ ਨਹੀਂ ਵੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਦੀ ਹੈ ਸੋ ਜੇ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਅੱਗੇ ਕਾਫੀ ਗੱਲਾਂ ਹੋਰ ਵੀ ਹੋ ਸਕਦੀਆਂ ਥੋੜੀਆਂ ਜਿਹੀਆਂ ਗੱਲਾਂ ਮੈਂ ਲੂਣਾ ਬਾਰੇ ਲੂਣਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਦਾ ਮਹਾਂਕਾਵਿ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਕਾਵਿ ਨਾਟਕ ਵੀ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਇੱਕ ਮਿੱਥ ਇੱਕ ਲੋਕ ਇੱਕ ਦੰਤ ਕਥਾ ਚੱਲੀ ਆ ਰਹੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਪੂਰਨ ਭਗਤ ਵਾਲੀ ਇੱਛਰਾਂ ਵਾਲੀ ਰਾਜੇ ਸਲਵਾਨ ਅਤੇ ਲੂਣਾ ਵਾਲੀ ਸੁਣੀ ਹੈ ਚਾਹੇ ਕਾਦਰ ਯਾਰ ਕਿੱਸਾ ਲਿਖਦਾ ਪਿਆ ਹੈ ਚਾਹੇ ਪ੍ਰੋਫੈਸਰ ਪੂਰਨ ਸਿੰਘ ਪੂਰਨ ਨਾਥ ਜੋਗੀ ਲਿਖਦਾ ਪਿਆ ਹੈ ਚਾਹੇ ਹੋਰ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਸ਼ਾਇਰਾਂ ਨੇ ਪੂਰਨ ਦਾ ਕਿੱਸਾ ਲਿਖਿਆ ਪੂਰਨ ਬਾਰੇ ਲਿਖਿਆ ਸਾਰਿਆਂ ਵਿੱਚ ਲੂਣਾ ਹਥਿਆਰੀ ਹੈ ਚਰਿੱਤਰਹੀਣ ਹੈ ਮਾੜੀ ਹੈ ਸ਼ਿਵ 20ਵੀਂ ਸਦੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਜੇ 20ਵੀਂ ਸਦੀ ਦੇ ਲਗਭਗ ਅੰਤ ਜਿਹੜੇ ਜੇ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ ਜਿਹੜੇ 70ਵੇਂ ਦਹਾਕੇ 'ਚ ਆ ਕੇ ਜੇ ਲਿਖਦਾ ਪਿਆ ਹੈ 1970 ਦੇ ਸਭ ਉੱਥੇ ਆ ਕੇ ਜੇ ਲਿਖਦਾ ਪਿਆ ਤਾਂ
ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਲੂਣਾ ਕੀ ਹੈ? ਪਵਿੱਤਰ ਹੈ। ਲੂਣਾ ਕੀ ਹੈ? ਮੁਕੱਦਸ ਹੈ। ਲੂਣਾ ਕੀ ਹੈ? ਕਰੈਕਟਰਲੈਸ ਨਹੀਂ ਹੈ। ਕਰੈਕਟਰਲੈਸ ਕੌਣ ਹੈ? ਆਲਾ ਦੁਆਲਾ, ਚਗਿਰਦਾ, ਸਮਾਜ। ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਨੇ ਲੂਣਾ ਲਿਖ ਕੇ ਔਰਤ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਵੈਮਾਨ, ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਇੱਥੇ ਕਰਦਾ, ਉੱਪਰ ਕਰਦਾ, ਔਰਤ ਦੇ ਭਾਵਾਂ, ਔਰਤ ਦੇ ਜਜ਼ਬਿਆਂ ਦੀ, ਔਰਤ ਦੇ ਉਸ ਮਨੋਵਿਗਿਆਨ ਦੀ, ਕਾਮ ਦੀ ਅਤ੍ਰਿਪਤੀ ਦਾ ਜਿਹੜਾ ਮਨੋਵਿਗਿਆਨ ਹੈ, ਉਹਦੀ ਪੇਸ਼ਕਾਰੀ ਲੂਣਾ ਹੈ। ਠੀਕ ਆ ਨਾ? ਨੀ ਮੈਂ ਅੱਗ ਤੁਰੀ ਪਰਦੇਸ ਨੀ ਸਹੀ ਹੋ ਅੱਗ, ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਬਾਅਦ ਚ ਮੈਂ, ਚਲੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਗੱਲ ਕਰਦਾ, ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਗੱਲ ਕਲੀਅਰ ਕਰਦਾ ਕਿ ਮਹਾਂਕਾਵ ਤੇ ਕਾਵਿ, ਮਹਾਂਕਾਵ ਕਹਿੰਦੇ ਆ ਸਰਗਾਂ ਦੇ ਵਿੱਚ, ਖੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੰਡਿਆ ਦਾ, ਇਸ ਕਰਕੇ ਸਾਡੇ ਬੰਦੇ ਲੂਣਾ ਕਹਿੰਦੇ ਖੰਡਾਂ 'ਚ ਹੈ, ਸਰਗਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ, ਤੇ ਅਸੀਂ ਮਹਾਂਕਾਵ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਠੀਕ ਆ? ਕਿਸੇ ਇੱਕ ਬੰਦੇ ਦੇ ਬਾਰੇ, ਉਹਦੀ ਜੀਵਨ ਵੇਰਵੇ ਬਾਰੇ, ਉਹਦੀ ਪੂਰੀ ਜਿਹੜੀ ਜਾਣਕਾਰੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਰਸ ਦੀ ਪ੍ਰਾਪਤੀ ਦੇ ਲਈ ਜਾਂ ਨਾਇਕ ਦੀ ਵਡਿਆਈ ਦੇ ਲਈ ਮਹਾਂਕਾਵ, ਇਹ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਲੱਛਣ ਸਾਡੇ ਬੰਦੇ ਜੋੜ ਲੈਂਦੇ, ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਲੂਣਾ ਮਹਾਂਕਾਵ। ਕਾਵ ਨਾਟਕ ਤਾਂ ਮੰਨ ਲੈਂਦੇ ਆ ਕਿ ਉਹਦੇ 'ਚ ਪਾਤਰਾਂ ਦਾ ਵਾਰਤਾਲਾਪ ਹੈ, ਨਟ ਨਟੀ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦਾ, ਸੂਤਰਧਾਰਾਂ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦਾ, ਆਪਸ 'ਚ ਪਾਤਰਾਂ ਦਾ ਵਾਰਤਾਲਾਪ ਹੈ, ਚਾਹੇ ਉਹਦੀ ਸਹੇਲੀ ਈਰਾ ਹੈ, ਚਾਹੇ ਲੂਣਾ ਹੈ, ਚਾਹੇ ਸਲਵਾਨ ਹੈ, ਚਾਹੇ ਇੱਛਰਾਂ ਹੈ, ਚਾਹੇ ਪੂਰਨ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਜਿੰਨੇ ਵੀ ਜੇ ਪਾਤਰ ਹਨ, ਸਾਰੇ ਪਾਤਰਾਂ ਦਾ ਆਪਸੀ ਡਾਇਲੋਗ ਹੈ, ਅਤੇ ਡਾਇਲੋਗ ਅੱਜ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਵਾਰਤਾਲਾਪ ਕਿਹਦੇ 'ਚ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਪਾਤਰ ਚਿਤਨ, ਪਾਤਰ ਕਿਹੜੇ ਕਿਹਦੇ 'ਚ, ਨਾਟਕ 'ਚ, ਇਸ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਕਾਵ ਨਾਟਕ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਠੀਕ ਹੈ ਨਾ? ਕਾਵ ਨਾਟਕ ਤੇ ਜਿਹੜਾ ਮਹਾਂਕਾਵ, ਦੋ ਚੀਜ਼ਾਂ, ਪਰ ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਉੱਥੇ ਜੇ ਆਪਸ਼ਨ ਬੰਦਾ ਕਾਵ ਨਾਟਕ ਨਹੀਂ ਪਾਊਗਾ, ਫਿਰ ਮਹਾਂਕਾਵ ਨਹੀਂ ਪਾਊਗਾ, ਜੇ ਮਹਾਂਕਾਵ ਪਾਊਗਾ ਫਿਰ ਕਾਵ ਨਾਟਕ ਨਹੀਂ ਪਾਊਗਾ। ਠੀਕ ਹੈ ਜੀ? ਤੋ ਸਾਰਾ ਠੀਕ ਚੱਲਦਾ ਪਿਆ ਜੀ? ਠੀਕ ਚੱਲ ਰਿਹਾ ਸਾਰਾ ਕੁਛ? ਠੀਕ ਹੈ ਨਾ? ਸੋ ਓਵਰਆਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਲੂਣਾ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਦਾ ਕਾਵਿ ਨਾਟਕ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਉਹਨੂੰ ਮਹਾਂਕਾਵਕ ਉਹਦੀ ਰਚਨਾ ਹੈ, ਵੱਡੀ ਰਚਨਾ ਹੈ, ਤੋ ਮੈਂ ਉੱਥੇ ਫਿਰ ਆਉਣਾ ਹੈ। ਤੇ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਔਰਤ ਦੇ ਅਤ੍ਰਿਪਤ ਆਕਾਂਖਿਆਵਾਂ ਦੀ, ਚਾਹਤਾਂ ਦੀ, ਉਹਦੇ ਮਨੋਵਿਗਿਆਨ ਦੀ ਪੇਸ਼ਕਾਰੀ ਕਿ ਜਿਹਨੂੰ ਸਾਰਾ ਸਮਾਜ ਹੁਣ ਤੱਕ ਗਾਲਾਂ ਕੱਢਦਾ ਆ ਰਿਹਾ ਹੈ, ਉਹਨੂੰ ਜਿਹੜਾ ਹੈ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਸਵੈਮਾਨ ਦਿੰਦਾ, ਲਿਖਦਾ ਨਾ ਉਹ ਜਦੋਂ ਜਦੋਂ ਉਹ ਔਰਤ ਕਿੱਥੋਂ ਤੁਰਦੀ ਹੈ, ਨਹੀਂ ਮੈਂ ਅੱਗ ਤੁਰੀ ਪਰਦੇਸ ਨਹੀਂ ਸਹੀ, ਅੱਗ ਤੁਰੀ ਪਰਦੇਸ, ਇੱਕ ਛਾਤੀ ਮੇਰੀ ਹਾੜ ਦਪੰਦਾ, ਦੂਜੀ ਤਪਦਾ ਜੇਠ, ਨਹੀਂ ਮੈਂ ਅੱਗ ਤੁਰੀ ਪਰਦੇਸ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਜਾਂ ਕੀ ਆ ਉਹ ਸਮਾਜ ਉੱਤੇ ਵੱਡੇ ਸਵਾਲ ਕਰਦਾ, ਚਰਿੱਤਰਹੀਨ ਤੇ ਤਾਂ ਕੋਈ ਆਖੇ, ਕਰੈਕਟਰਲੈਸ ਨੂੰ ਕਿਹਾ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਚਰਿੱਤਰਹੀਣ ਹੈ, ਇਹ ਤਾਂ ਜੀ ਆਪਦੇ ਪੁੱਤਰ ਕਹਿੰਦਾ ਚਰਿੱਤਰਹੀਣ ਤੇ ਤਾਂ ਕੋਈ ਆਖੇ, ਜੇਕਰ ਲੂਣਾ ਵੇਚੇ ਹਾਸੇ, ਜੇਕਰ ਹਾਰ ਨਾ ਲੱਭਣ ਮਾਪੇ, ਹਾਰ ਲੱਭਣ ਵਿੱਚ ਗੱਲ ਕੀ ਆ ਅਪਮਾਨ ਦੀ, ਲੋਕਾਂ ਦੇ ਮੈਂ ਧੀ ਵਰਗੀ ਸਲਵਾਨ ਦੀ, ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹਦਾ ਦੱਸਦਾ ਹੈ, ਇਹਦਾ ਦੱਸਦਾ ਕਿ ਪੂਰਨ ਦਾ ਪੁੱਤਰ ਹੈ, ਪਰ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਜਿਹੜਾ ਸਲਵਾਨ ਹੈ ਉਹਦਾ ਕੀ ਰੁਤਬਾ, ਉਹਦੀ ਕਿੰਨੀ ਉਮਰ ਹੈ, ਲੂਣਾ ਦੀ ਕਿੰਨੀ ਉਮਰ ਹੈ, ਤੋ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਜਿਹੜਾ ਉਸ ਅਤ੍ਰਿਪਤ ਆਕਾਂਖਿਆ ਦੀ, ਜਾਂ ਮੈਂ ਕਹਿਣਾ ਹੋਵੇ ਸਮਾਜ ਦੇ ਉਸ ਸਾਰੇ ਸਿਸਟਮ 'ਤੇ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਚੋਟ ਹੈ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਔਰਤ ਨੂੰ ਭੰਡਿਆ, ਔਰਤ ਨੂੰ ਪਛਾੜਿਆ, ਔਰਤ ਨੂੰ ਸਿਰਫ ਔਰ ਕਹਿੰਦੀ ਹਰ ਕੰਜਕ ਦੀ ਆਵੇ ਜਦ ਵੀ ਅਗਨ ਰੇਸ, ਹੈ ਨਾ, ਹਰ ਕੰਜਕ ਦਾ ਸਦਾ ਨਾ ਰਹਿੰਦਾ, ਮਤਲਬ ਉਹਦੇ ਬਾਬਲ ਦੇ ਜਿਹੜੇ ਚੁੱਲ੍ਹੇ ਸੇਕ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਕਹਿੰਦੀ ਵੀ ਅੱਗ ਨੇ ਕਿੱਥੇ ਜਾਣਾ ਹੈ, ਅੱਗ ਨੇ ਤੁਰਨਾ ਹੈ, ਕੁੜੀ ਨੇ ਕਿੱਥੇ ਦੂਰ ਜਾਣਾ ਹੈ, ਜਾਣਾ ਹੈ, ਜਾਣਾ ਕਿੱਥੇ ਹੈ, ਦੂਸਰੇ ਥਾਂ, ਇਹ ਕੀ ਅੱਗ ਦੇ ਲੇਖ ਨਹੀਂ ਸਹੀ ਹੋ, ਇਹ ਕੀ ਅੱਗ ਦੇ ਲੇਖ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਪਿਤਾ ਜੇ ਧੀ ਦਾ ਰੂਪ ਹੰਢਾਵੇ, ਲੋਕਾਂ ਵੇ ਤੈਨੂੰ ਲਾਜ ਨਾ ਆਵੇ, ਲਾਜ ਰੱਖਣ ਵਿੱਚ ਗੱਲ ਕੀ ਹੈ ਅਪਮਾਨ ਦੀ, ਲੋਕਾਂ ਵੇ ਮੈਂ ਧੀ ਵਰਗੀ ਸਲਵਾਨ ਦੀ, ਮੈਂ ਤਾਂ ਧੀ ਉਹ ਨਹੀਂ ਦਿਸਦਾ ਪਿਆ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਸੋ ਬੁਨਿਆਦੀ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਲੂਣਾ ਬਾਰੇ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਲੈਕਚਰ ਹੋ ਸਕਦਾ, ਸਮੇਂ ਦੀ ਸੀਮਾ ਰੁਕ ਗਿਆ ਯਾਰ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ, ਠੀਕ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਇੱਕ ਮਿੰਟ, ਇਹ ਨੈਟਵਰਕ ਦੀ ਜਿਹੜੀ ਸਮੱਸਿਆ ਨਾ ਬਹੁਤ ਤੰਗ ਕਰ ਰਹੀ ਹੈ, ਅੱਜ ਕਰਦੇ ਹਾਂ ਗੱਲ ਉਹਦੇ ਨਾਲ, ਠੀਕ ਹੈ, ਸ਼ੁਕਰੀਆ, ਬਸ ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਜਲਦੀ, ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਘੰਟਾ ਸਵਾ ਘੰਟਾ ਦਾ ਲੈਕਚਰ ਲਾਵਾਂਗੇ, ਇਹ ਨੈਟਵਰਕ ਦੀ ਸਮੱਸਿਆ ਨੂੰ ਵੇਖਦੇ ਨਾ ਆਪਾਂ ਨੂੰ ਜਲਦੀ ਖਤਮ ਕਰਾਂਗੇ, ਉਹਨਾਂ ਜਦੋਂ ਬੰਦਾ ਗਿਆ ਨਾ ਫਿਰ ਸਾਰਾ ਮਿੱਟੀ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ, ਸਵਾਦ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ ਕੁਛ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਚਲੀਏ ਫਿਰ, ਠੀਕ ਹੈ। ਲੂਣਾ ਬਾਰੇ ਬਹੁਤ ਗੱਲਾਂ ਹੋ ਸਕਦੀਆਂ ਨੇ, ਮਤਲਬ ਕੀ ਹੈ, ਲੂਣਾ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਉਸ ਸਮਾਜਿਕ ਪ੍ਰਬੰਧ ਤੇ, ਉਸ ਪਿਤਰਕੀ ਪ੍ਰਬੰਧ ਤੇ ਜਿਹੜਾ ਵੱਡਾ ਵਿਅੰਗ ਹੈ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਔਰਤ ਨੂੰ ਦਬਾਇਆ ਹੈ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਔਰਤ ਨੂੰ ਕੁੱਟਿਆ ਹੈ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਔਰਤ ਦੀ ਸਪੇਸ ਨਹੀਂ ਹੈ, ਪੂਰੇ ਪਰ ਸੱਤਾ ਕਾਹਦੀ ਹੈ, ਮਰਦਾਵੀ ਸੱਤਾ, ਮਰਦਾਵੀ ਸੱਤਾ ਨੇ ਕੀ ਕੀਤਾ, ਆਪਣੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਉਸ ਔਰਤ ਦੇ ਮਨੋਭਾਵਾਂ ਨੂੰ ਸਮਝਣ ਦੀ ਬਜਾਏ ਉਹਨੂੰ ਕੀ ਕੀਤਾ, ਉਹਨੂੰ ਚਰਿੱਤਰਹੀਣ ਕਹਿ ਦਿੱਤਾ,
ठीक है ना, उन्हों की हथियारी पटियारी तक उहदे वास्ते इन्ने माड़े शब्द जिहड़े वरत दित्ते गए आ जिहदे विच सारे लोगों ने वाह वाह कर दित्ती, पूरन नूं भगत बना दित्ता, ते दूसरे पासे जिहड़े आ कि सलवान बारे तां गल ही नहीं कीती, सलवान तां राजा सी जी, उह तां कुछ वी कर सकदा सी। पर शिव कुमार बटालवी जिहा शायर होया है जिहने लूणा दे उस मनोभावां दी पेशकारी की है, लूणा ने समाज दियां जिहड़ियां रिश्तियां दी जिहड़ी जिहड़ी जे मैं कहणा वे कोझापन है जिहड़ा जिहड़ा समाजिक प्रबंध है जिहड़ा उस कोझेपन दी उहने जिहड़ी आ पूर्ण रूप दे विच तस्वीरकशी की, उत्ते व्यंग किया, मैं कहणा वे चपेड़ मारी उस सिस्टम के मूँह ते जिहड़ा मूँह जिहड़ा सिस्टम औरत नूं होर दबा के उहदे भावां दी जिहड़ी उहदे उहदी उहदी जिहड़ी समझ जिहड़ी आ नहीं रखदा गा। सो लूणा बारे आ इसे तरह जे मैं कहना हो शिव कुमार पंजाबी दा व्यक्तिवादी सोहजवादी, लूणा जिहड़ा है महाकाव काव नाटक लिखण वाला ते बिरहा दा वियोग दा शायर है। एक उहदी ना मैं ते मैं उहदी अस्तित्वी जिहड़ी कविता है, जां मैं कहना जिहड़े व्यक्तिवादी सोहजवादी शायर दस्से ना इह सारे शायर व्यक्ति दे अस्तित्वी संकटां दी व्यक्ति दे मैं मई संकटां दी पेशकारी करन वाले शायर हन। सो मैं ते मैं उहदी जिहड़ी कविता है उह व्यक्तिवादी जिहड़े अस्तित्ववादी जिहड़ी आ कविता है, अस्तित्व दे व्यक्ति दे निज दे भावां दी रुदन दी जिहड़ी कविता है। सो शिव कुमार बटालवी जे मैं कहना होवे कि उह पंजाबी काव दा अजिहा वड्डा थम है, अजिहा हस्ताक्षर है जिन्हें काव दे काव प्रबंध नूं जिन्हें काव दे बिंब विधान उन्हें उन्हें रूपक प्रतीक प्रबंध नूं जिहड़ा है वड्डे पद्धर ते समझिया, वड्डे पद्धर ते उन्हों उच्चा चुकिया पेश कीता, ते एक तरह नाल बेशक भाव ज़्यादा प्यार दे रहिंदे ने पर नाल नाल उह समाज दी गल भी है, किसानां मजदूरां आले दुआले सिस्टम नूं भी उह ओबजर्व करदा है, जदों ओबजर्व करदा है तां उह इस प्रबंध बारे भी चाहे उह प्यार दे हवाले नाल गल कर रिहा गल जरूर करदा है, आले दुआले प्रति अवेयर शायर सी, सुचेत शायर सी, फकीर शायर सी, मैं तक शायर सी, मैं च डुबना तूं दे लई मरना चाहुंदा सी, इसे करके उह 1973 दे विच 37 तो लैके 73 दे विच जिहड़ा है उहदी जिहड़ी आ मौत हो जांदी है, तां उह जिहड़े पंजाबी दे पंजाबी काव्य दे खेत्र विच शिव कुमार बटालवी दे जाण नाल इक वड्डा घाटा जिहड़ा है पैंदा। शिव कुमार बटालवी बारे काफ़ी गल्लां हो सकदियां, नैटवर्क की समस्या करके प्रॉपर जिहड़ा है उहदे उहनां बारे विचों जदों लैक्चर वार वार रुकदा तां जिहड़ी गल इक फ्लो बणिया हुंदा उह उत्थों कई वार बंदा थिड़क जांदा जां उस तरह नाल दुबारा असीं नहीं कई वार जुड़ पाउंदे, तां उहदे करके अज लई इन्ना ही काफ़ी है। बाकी यदि समस्या कल तक हल करें गूगल मीट से कल सेम टाइम ही जी क्लास लगेगी। पंजाबी दे असी 3 कहानीकार कर चुके हैं, चौथा जिहड़ा असी कहानीकार करांगे नवा बैच स्टार्ट है, जे किसी बच्चे ने ऑनलाइन रजिस्ट्रेशन करवानी होवे उहदा बैच साडा है 2-3 कहानीकार हो चुके हैं, अगलियां नाल कर सकदा, लास्ट बैच ये ऑनलाइन मैं पढ़ाऊंगा, इस तो बाद ऑफलाइन दे आ, ऑनलाइन का हाल की घड़ी जो फ्री हो तो फिर अगे नवा बैच शुरू करांगे, हजे तो मैं बहुत बिजी हाँ इस करके लास्ट ही है, जनवरी तक चलूगा। जे किसी बच्चे ने रजिस्ट्रेशन करवानी है साडा नंबर है स्क्रीन के थले उपर रजिस्ट्रेशन करा सकता, तो सारे गाने जोड़े आ मतलब जोड़े इस दे कर सकते हैं। तो बहुत बहुत शुक्रिया सारे का, धन्यवाद जोड़ा है, सारे जाते वसते रहो। तो एक साडे जोड़े आ 1 नवंबर असी जो अपना इंस्टीट्यूट आगाज क्लास ऑपोजिट पंजाबी यूनिवर्सिटी, मैं जो कहना वो यूनिवर्सिटी पंप आता पंप बहुत सारे बच्चों के फोन आ रहे हैं, पंप तो पहला जी गली अंदर जी विद्यानगर में वड़ती है उस गली जो एंटर करोगे लैफ्ट हैंड साइड से 2 बिल्डिंगा बने, दूसरी बिल्डिंग जी अपने को आगाज क्लास के लिए तो उत्थे जो उपर IBT है नीचे साडा दोनों का, तो उत्थे सानू जिहड़ा है कॉल कर सकते हो मिल सकते हो। ऑफलाइन क्लास 1 नवंबर तो UGC NET अंग्रेजी, UGC NET कमर्स, UGC NET दे विच साडे कोल इकोनॉमिक्स पंजाबी हिस्टरी ज्योग्राफी ते लाइफ साइंस दे विच लगभग सारी जिन्ने UGC दे कोर्सेज असीं नैट दे पेपर 2 दे करा रहे हैं, पेपर 1 साडा जिहड़ा है उहदा बैच भी असीं 1 तो स्टार्ट करन जा रहे हैं, इस तरह टैट दा बैच असीं 1 तो स्टार्ट करन जा रहे हैं, उहदे विच तुसीं जिहड़ा है ऑनलाइन ते ऑफलाइन दोनों बैच दोनों तरह के सारे बैच स्टार्ट हो रहे हैं, किसी भी एडमिशन लैणी तुसीं एडमिशन करा सकते हो। मास्टर ग्रेडर पंजाबी का कल अज असी लगभग हो गया 2 कहानीकार हो गए, तीसरे तो जिहड़ा नाल चल पाँगे उहदे विच तुसीं एडमिशन करा सकते हो। पंजाबी का नैट ऑनलाइन ऑफलाइन सारे तरह की क्लासा असी करा रहे हैं, तो किसी बच्चे ने किसी भी कोर्स से एडमिशन लैनी है साडा नंबर है 9815001156 मेरे को जो मर्जी कॉल करके जानकारी जी लै सकते हैं।
ਧੰਨਵਾਦ, ਸ਼ੁਕਰੀਆ, ਥੈਂਕ ਯੂ। ਜਾਂਦੇ ਵਾਸਤੇ ਰਹੋ, ਲੈਕਚਰ ਵਧੀਆ ਲੱਗਾ, ਸਾਰੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਫੇਸਬੁੱਕ 'ਤੇ, ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਸਟੇਟਸ ਲਾਉਣੇ, ਮੈਨੂੰ ਚੰਗਾ ਲੱਗਦਾ, ਸਾਰੇ ਤੁਸੀਂ ਸ਼ੇਅਰ ਕਰਦੇ ਵੀ ਹੋ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਪਿਆਰ ਬਣਾਈ ਰੱਖੋ ਸਾਡੇ ਨਾਲ, ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਆਗਾਜ਼ ਕਲਾਸਿਸ ਦਾ ਨਵਾਂ ਅਸੀਂ ਆਗਾਜ਼ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ 1 ਨਵੰਬਰ ਤੋਂ, ਸਾਰੇ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਲਾਈਵ ਕਲਾਸ ਆਫਲਾਈਨ ਅਤੇ ਔਨਲਾਈਨ ਕਲਾਸਿਸ ਵਿੱਚ। ਧੰਨਵਾਦ, ਥੈਂਕ ਯੂ, ਸ਼ੁਕਰੀਆ।